चल, मोटर के खीला मन तो लग गए हे, चल एला अच्छा से कस दे। अरे पंखा तो बन गे, चल एला एती लेके जावत हे। तो एक झन कहाँ लेग सकहूँ यार मैं ला? चल छोटे ल बला ले। अरे छोटे! अरे का होगे गा? अरे कुछ नहीं रे, पंखा ल एती लेगबो कहात हँव। अरे ओला तहीं लेग भैया, मैं नहीं लेगँव ओला। हवा खाबे ते दिन बताहूँ साले। चल पंखा ल बंद कर देवत हँव अउ सामान ला रख देवत हँव। बहुत गर्मी हे गा, पंखा मन ला चालू कर ना। हव भाभी, करत हँव। देख तो पहिली कूलर बनाए हँव तेला। अरे वाह, तैं बनाए हस गा? त कइसे, भारी मुश्किल से बनिस हे। अउ तोर पति ला कहे हँव ना, दांत निकाल के भाग गिस हे, एक ठन नट घलो नी कसिस हे। का? नट घलो मैं नी कसे हँव? तो कूलर ला कोन बनाए हे बे? अरे मैं तो तोरे बारे में बात करत रहेंव गा भैया, कूलर बनाए हे कहिके गा। झूठ बोलत हे, कूलर ला मैं बनाए हँव कहिके कहिस हे। का? ये बनाए हँव कहिके कहिस हे? नहीं गा, मैं कब बोले हँव? साले मैं अपन कान म सुने, ओला दोदत हस।